अब का मोहनी ला खवा के पूजा तोला अपन बनावँव वो, का जादू मंतर चला के रानी तोला दीवानी बनावँव रे। काही समझ नइ आवत हे वो, पूजा तोला कइसे पटावँव रे। काही समझ नइ आवत हे वो, पूजा तोला कइसे पटावँव रे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा अउ संगवारी हो। जइसे कि आप मन जानत हो, हमन हमर चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे संगवारी हो। हमर बीच में बैठे हवे, बात करन यदि हमन गायक के, तो आरती दास महिलांगे जी हमर बीच में हवे। उंखर मन से हमन गोठ बात करबो कि इंखर मन के जो संगीत के जो क्षेत्र में कइसे पदार्पण होइस हे, कइसे ये कदम रखिस हे कला संगीत के क्षेत्र में, विस्तार से चर्चा करबो संगवारी हो। बिल्कुल आप मन बने रहो हमर ये वीडियो में। तो आरती जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर मोर मितान चैनल में। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर मयारू संगवारी हो। और आप बड़े भैया जो आपके ये दुआ से, मतलब मैं एक ये पोजीशन में मिलेंव कि अपन इंट्रोडक्शन बताए बर ये मुकाम में पहुँचे, और मोर दिल से दुआ करथौं कि मोर अमृत दास ममा और सविता कुमारी मामी ला कि इकर जरिए से ये मुकाम में पहुँचे हूँ। तो जय जोहार संगवारी हो। आरती जी, आप मन के कला संगीत के क्षेत्र में पहला अगर बात करन तो कइसे वो दौर रहिस हे, कब से आप मन शुरुआत करे हो, कतना उम्र रहिस हे जब ये संगीत के लाइन में आप मन के रुचि होइस हे? जी सर, मैं कहे तो बचपन से लाइन में रुचि रहे हूँ। जैसे हमर यहाँ नवरात्रि होए तो दुर्गा उर्गा रखे, तो ओ चीज में मैं ह जस गायन के ये करौं कि कहे मतलब मैं दुकालू यादव जी भी अपन हे, ओकर गीत और संगीत ला मैं अपन एक कॉपीराइट करे के माध्यम से गात रहेंव, तो वहाँ से पूरा सीखे हूँ। तो एक दिन रहिस हे, जब मैं गाँव माइक ला पकड़ा हूँ, तो मोर जबान से आवाज़ नहीं निकले, लेकिन दिल तो बिल्कुल कहे कि मैं करत हूँ। करत हूँ। लेकिन वो चीज़ में एक दिन में अब 1 से 2 ऐसे वर्ष बीतिस, ओकर बाद में मैं फिर से एक बार ये करेंव कि मैं जब दुर्गा माड़िस, तो बीच में मैं गाना वाना गाएच नहीं हूँ, ऐसे खाली पीली जाके वो पास में बैठे हूँ, लेकिन वहाँ से मोला एक गाइडलाइन मिलिस कि जो लेडीज़ पक्ष रहिस हे, तेन मन बोलिस, "आरती, आरती ते कार नहीं गाथस?" इस तरीके से बोलिस सर। तो वहाँ से एक मोर लगन फिर बढ़िस। वहाँ से मैं जब गाना गाए के शुरू करेंव, तो बिल्कुल आज के डेट में जैसे चाहिए वैसे अपन हिसाब से गाना गाए ला आथे सर। जी, जी। लगभग के साल हो गिस होही आप मन ला ये क्षेत्र में जुड़े? लगभग ये क्षेत्र में मोला 12 से 13 वर्ष हो गए सर। जी, जी। के ठन गाना का आप मन हा अभी रिकॉर्डिंग करवा चुके हो आप मन के? अभी तक अपन स्वयं के एक एल्बम ही निकाले हमें हैं, और वैसे सपोर्ट में बोलबे तो मामा मन के साथ में एक एल्बम फिर निकाले हूँ सर, तो दो एल्बम आहे मोर अभी तक। दो एल्बम आहे। हाँ। आप मन के वो एल्बम में मोला याद आथे पूजा वाला जो गीत हे, बहुत दर्शक मन पसंद करे हे। जी सर। तो वो गीत के लाइन हमर, दो लाइन हमर दर्शक मन ला आप मन सुनाना चाहो? जी सर, हाँ, जी। बिल्कुल। अब का मोहनी ला खवा के पूजा तोला अपन बनावँव वो, का जादू मंतर चला के रानी तोला दीवानी बनावँव रे। काही समझ नहीं आवत हे वो, पूजा तोला कइसे पटावँव रे। काही समझ नहीं आवत हे वो, पूजा तोला कइसे पटावँव रे। क्या बात है, वाकई में बहुत सुघर गीत है। वो अंचल के जो दर्शक मन हैं, काफी आप मन के ये गीत ला सराहना करे हे, पसंद करे हे। जी सर। कब के बात रहिस होही जब आप मन पहला जो रिकॉर्डिंग आप मन के होइस हे स्टूडियो में? ये करीब करीब 2016-15 के आसपास है सर, शायद 16 है सर, 2016। जी, जी। हाँ। आप मन के पढ़ाई लिखाई यदि बात करन तो पढ़ाई लिखाई आप मन के कहाँ तक हो हे? पढ़ाई लिखाई के बात करे जान तो सर मोर कहे के मतलब मैं पढ़ाई 8वीं ही पास हूँ, ओकर बाद में पढ़ाई छोड़ देंव। अच्छा। हाँ। अभी आप मन के रहना कहाँ होथे? वैसे तो मैं कम से कम 12 साल तक नागपुर में रहेंव सर, वही तरफ पढ़ाई छोड़े के बाद में काम वाम करना शुरू कर देंव। और ओकर बाद में जब से शादी वादी होए हे, मैरिड हों, तब से अपन मतलब कहे के मतलब मैं गाँव में ही रहता हूँ सर, ये खेती टोला में? नहीं, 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 मोर गाँव बाई कटोरी सर। बाई कटोरी हरे। हाँ। जी, जी। हाँ। जैसे आप मन हा कार्यक्रम दे बर आप मन हा अभी गाँव गाँव में लगातार आप मन जात हो। जी सर, हाँ। ज्यादातर व्यस्तता कदे समय में आप मन के कार्यक्रम लगथे? ज़्यादा से ज़्यादा अपन जैसे कि गणेश उत्सव से लेके अपन ये मंडई मेला जनवरी फरवरी तक रहिथे सर। जी, जी। हाँ। तो आप मन के कार्यक्रम के नाम काखर संग में आप मन जात हो? वैसे तो मैं अपन टीम बनाए रहे हूँ सर, लेकिन मोर टीम के जो अध्यक्ष हरिस हवे वो अभी ये कर चुके हवे, तो कार्यक्रम मोर वाले अभी नहीं चल पाए, तो साथ में ही मामा मन के साथ में ही चलता हूँ। जब सेट लगथे ना तो बलाथे, बिल्कुल आता हूँ सर। इकर टीम में अभी साथ में चलता हूँ सर। कम से कम ये अपन चलत चलत कम से कम मोला 8 साल हो गए। जी, जी। काफ़ी समय से मन गीत संगीत के लाइन में हवे, इंखर मन के कैसे टाइप के आप मन ला मार्गदर्शन मिलथे, कैसे से इखर मन से आप मन ला बहुत कुछ जो है सीखे बर बिल्कुल, जी सर, जी सर, जी। कैसे टाइप के आप मन ला तैयारी करवाथे अमृतदास जी है, सविता कुमारी जी है, ओखर बारे में आप मन जिक्र करना चाहू? बिल्कुल सर, जैसे कि मैं पहली स्टार्टिंग में आए रहेंव तो अपन जस गाना खुला ही स्टेज में गात रहेंव सर, तो मोला सुर लय के बारे में कुछ जानकारी नहीं रहिस हवे। तो जिस तरीका से इकर साथ में जैसे जैसे आना जाना चालू करेंव, तो स्टार्टिंग में ऐसे होय सर कि मतलब मैं जो गात रहूँ टेक्निकल बदल देंव, कभी कभी सुर ल बदल देंव, इस तरीका से बहुत सारा ऐसे गलती होय, जेमा मोर मामी है, मामा से भी ज़्यादा सपोर्ट मोर मामी के मिले है। ये मोला ज़्यादा तौर में मतलब ऐसे मत करे कर, वैसे मत करे करके बहुत सजेशन दे सर, कहे मतलब मोर मास्टर ब्लास्टर है मोर मामी जी। जी, जी। हाँ, ये सजेशन में मोर लिए मास्टर और ब्लास्टर भी है। जी, जी। तो आने वाला समय में आप मन के कुछ नवा गीत संगीत के तैयारी होही? जी सर, है। जिक्र करना चाहू आप मन? जी सर, हाँ। तो संगवारी हो, अभी तक तो ये रहिस हवे मोर टूटी मूटी गीत और संगीत, लेकिन अब मैं अपने आने वाला गीत ला आप मन ला बताना चाहत हूँ। बताओं सर? जी, बिल्कुल। आँखी आँखी झुलथे तोर चेहरा रानी, मोर हिरदे मा तैं समाए वो, मोर हिरदे मा तैं समाए ना। हाय रे कजरेली गोरी, हाय रे पतरेली गोरी, जियरा मोरे धड़काए वो, जियरा मोरे धड़काए ना। आँखी आँखी झुलथे तोर चेहरा रानी, मोर हिरदे मा तैं समाए वो, मोर हिरदे मा तैं समाए ना। ये है सर। वाकई में बहुत, ये में जो गीत आप मन गात हव, वाकई में शब्द मन में, एक एक शब्द में जान है निश्चित रूप से। जी। गीत के बात करन तो रचना स्वयं करथो आप मन कि आप मन के मामा मन देथे? वैसे तो स्टार्टिंग में कर लेथों सर, काबर 8वीं पास हूँ, इतना ज़्यादा तो पढ़े नहीं हूँ। काबर जो मोर मेमोरी कलेक्शन है वो काफ़ी कम है सर। जी। तो इस तरीका से स्टार्टिंग कर लेथों, लेकिन एकर जो बीच में जो अपन अंतरा वंतरा वगैरह वगैरह जो डाले के रहिथे, ओमा काफ़ी हद तक मोर मामी मामा मोला सपोर्ट करथे। और वैसे कई ऐसे जो सिंपल सिंपल टाइप से जो शब्द से जो भरे रहिथे गाना, ओला मैं स्वयं बना लेथों। जैसे भारी पड़थे, ओकर ले मैं बिल्कुल मैं अपन मामी मामा ल ही याद करथों सर। ओकर अलावा वैसे और दोस्त यार भी है, लेकिन दोस्त यार ला कम, लेकिन मामी मामा ल सबसे ज़्यादा। जी, जी। बिल्कुल। आप मन के गाँव के लोगन मन के आप मन ला कैसे टाइप के सहयोग मिलत हे? गाँव के लोगन मन भी वैसे मतलब काफ़ी अच्छा तक मया दुलार बनाए रखे हवे। वही तो मोर मेन सीढ़ी है सर। जी। वहाँ से अगर कोई, मैं जस गाना गात रहूँ स्टार्टिंग में, बाई the way, वहाँ से मोला अगर कोई नकारा गए रहितिस, मैं ये लाइन में आ ही नहीं रहता सर। वही से तो मोला गाइडलाइन मिलिस सर। मेन सपोर्ट कहे जाए तो स्टार्टिंग से मोर गाँव के ही है। जत्ता भी मोर गाँव के माता बहिनी भाई बंधु हैं, बहुत काफ़ी मया दुलार बनाए रखथे सर। अभी भी जैसे कोई जस, मैं जस से ही स्टार्ट हूँ सर। अगर अभी भी जैसे कुछ भी जगह अगर जस चलत रहिथे, वो जगह में चल देथों तो आरती गाना, आरती गाना करके मोला लड़का से लेके लड़की से लेके सियान तक मन ये बात बोलथे सर। जी। तो कहीं ना कहीं आप मन जस से शुरुआत करे हो, आपके जस मुख्य रूप से आप मन के पसंदीदा भी है, तो दर्शक मन ला भी आप मन दो लाइन जस गीत सुना देते, ओकर बाद विदा ले के समय हो जातिस हमर दर्शक मन से। जी सर। हाँ। मोरी बेटी दुलौरिन वो, सात धार के कोरस पियायूं, अंगरी ला धर के रेंगे ला सिखायूं। सीखे सिखावत हौं अब गुनी ले, तिरिया जनम के धरम निभाबे। ओ तैं पहुना, ओ तैं पहुना, तैं पहुना होगेस वो। मोरी बेटी दुलौरिन वो, तैं पहुना होगेस वो। मोरी बेटी दुलौरिन वो, तैं पहुना होगेस वो। इस तरीका से है सर। वाकई में जात जात आप मन के गीत संगीत ला जो सुनत हे हमर दर्शक मन ह, आप मन के चाहने वाला मन ला का संदेश देना चाहो? संगवारी हो, वैसे तो मोर सपना काफ़ी है, स्टार्ट तो करे हों, बिल्कुल आप मन के मया दुलार बनाए रखहू, यही आशा, यही विश्वास से मैं अपन ये परिचित ला समाप्त करत हूँ। जय जोहार संगवारी हो। जी। जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद आरती भैया, अपन जो है बड़ सुघर जो है जानकारी दे हो हमर दर्शक मन से, अपन हमन मन से जो है गोठ बात करे हो, खाली अपन के बहुत बहुत धन्यवाद है। धन्यवाद सर। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में आरती दास महिलांगे जी, जिखर मन के सुघर सुघर गीत हमन ला सुने बर मिलथे। आने वाला समय इखर मन के बहुत अकन गीत के तैयारी चलत हे, अउ आने वाला समय में अच्छा अच्छा गीत मन हमर मन के बीच में, आप मन के बीच में लेके आवत रही। तो अभी के लिए हमला दव विदा संगवारी हो। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के अइसन नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन महेश जंघेल के साथ, लंझिया टोला, छुईखदान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।